मेंदरा लगी रई होते, एंगे लग्गी एन्ने लेखा। जरा सा बस कमेंट नना चिआ, मेंदरा लगी रई कि मला। 1 मिनट इदिन। इतन तो नहीं। बस निकिर मेना लक्कदर दरा कमेंट नना चिआ बस कि हाँ, मेंदरा लगी रई। होले अदी ख़ोख़ा एन्ने इदी ओरे ननो ने। जरा सा बस एंगा साउंड एंगा चेक नना रई, एरना रई। मेंदरा लगी रई कि मला। बस ओके नना चिआ निकिर, मेंदरा लगी रई निकिर होले, हाँ, मेंदरा लगी कोड़े अन्ती। कोड़े दव अन्ती होरमारिन राजेश उराँव, बरचकादस नम्है मझी नू। इदिन एन हनी दव बअदन एन, जोहार नन्दन। चेरो होरबरे हनी, होरबरे नना लक्कन तो अलग नेटवर्क मल रहचा बढ़िया से, चेरो नना लक्कन तो जरा सा लाइन खंडरा केरकी चा, ख़ने एन्दरा एंके नना पोलकन एन्दरा एंके हूँ। और अक्कुन इदिगे एन राँची अंड़सकादन, जुग गुड़ी गहड़ी मना लगी रई, ख़ने अक्कुन दिक्कत मल्ला, राँची अंड़सकन केरकादन एन, नेला एन रोन, नेला एरदन एन, एन्दरा एन्दरा ऑनलाइन क्लास नना ओंगदन एन। ठीक रई? तो इन्ना ता कत्था जे रई नाम खीरी पत्त नू कछनखरोत, कुक्कोस अरा बछरू। इद खीरी जे रई इद पद्दा खेप्पा पच्चा परिया लेखा खीरी अदिगे बैकग्राउंड नू कमचका रई। पहें इदिन टूड़ुस जे रअदस, रअदस मला रई, टूड़ुस जे रई, आद रई जयंती फ्लोरा तिग्गा। इदिगी टूड़का खीरी रई, इदिगे पत्त नू नमा अख़ना रई। एरा खीरी जे मनतारी कमतारी जे, आद ओन्टा डॉक्यूमेंट लेखा मनी काली। डॉक्यूमेंट एकासे मनी काली कि आद तेंगी के एकाद मनी, मला मनी, आद परिया तेंगा लगी रई। एकासे इदी ती मुन्द जे नाम खीरी एरका रहचकत, जैसे एकासे नाम अंजला एरका रहचकत, अरा कीड़ा एरका रहचकत, आद एदी परियन, कि परियन एकासे मनी काली। त एन्ने लेखा जे ई जे खीरी रई इद पच्चा परियन ता घोखा दरा रई। एन्ने लेखा कि इया नू कत्था नंजका रई, ओन्टा राजस रअदस, आसी कत्था उठिम मनी, एन्ने लेखा रई। अरा ओन्टा कत्था तो इद रई कि इया नू जे रई पद्दा खेप्पा ता हूँ नलख रई, अरा जे पड़ता टोड़ंग ता कत्था रई, जंगल ता कत्था रई, अन्ने लेखा। ई खीरिन नाम बआ ओंगदत कि इद प्रकृति ती जरा सा नजदीक। एकसन प्रकृति की चर्चा मनी काली अन्ने लेखा। नमा कुँड़ुख़र गुट्ठी नू जे खीरी गुट्ठी मनी अदिन होरमर एन्ने लेखा दिम घोखनर कि पड़ता राजी, टोड़ंग राजी एन्ने लेखा दिम खीरी मनोत। इद आधुनिक खीरी नू मंजा केरा, इद शिष्ट साहित्य लेखा दिम बरो। शिष्ट साहित्य नू श्रेणी नू बरो कालो, पहें जे नमा गे जे लोक साहित्य नू बरी, आद अइय्या नू बग्गे पद्दा खेप्पा ता अरा हन पड़ता टोड़ंग ता कत्था उठे मनी। इद लोक साहित्य लेखा, लेकिन इद शिष्ट साहित्य नू रई। अरा ओन्टा कत्था रई इया नू, ई जे रई, ये खीरी जे रई, इद मैट्रिक गही 10th class नू, माने मैट्रिक बिड़ना नू जे बरी, मैट्रिक एग्जाम नू बरी, आ इया नू इद शामिल रई। ते इया नू हूँ बरा, इया नू बरी दिम बरी खीरी। ते लगे अन्ती नाम अख़ोत नाम कुक्कोस अरा बछरू। इया नू कुक्कोस अरा बछरू गही खीरी रई, पहें नाम इया नू ईद बओत कि ई खीरी जे हिके, ईद असल खीरी रई हनी मुक्का जितना लेखा। अन्ने लेखा कत्था रई कि एकासे अन्ने ने तो अक्कुन हूँ मना लगी रई। बेंजा गुट्ठी मनी होले जे पैका बेचनर आलर अरा जितना काना होले हनी मुक्का होनर काना। अन्ने लेखा दी इया नू हूँ कत्था रई। कत्था बाचका मला रई, पहें अन्ने लेखा तेंगका रई, अन्ने लेखा। तो इया नू ओन्टा हनी, ओन्टे लिपि ओड़ामन रहचा। अदिगी नाख गोटर ख़द्दर रहचर, नाख मतलब चार गोटा ख़द्दर रहचर। लकड़ा रहचा, ओन्टा नेर्र रहचा, ओन्टा बछरू रहचा, ओन्टा आल ख़द्दर रहचर। आद असन रहचर, आर जे रहचर परदियर, तो परदियर केरर ख़ने जे ओड़ा रहचा आद बाचा के अक्कुन नीम इजगुत्ती राजी राजी नीम कला कुद्दा गे। तो नीम कला अक्कुन नाम बिड़ारा केरला नीम अतरा अतरा नीम चले कला नीम, निमा गे राजी कमना रई। ते एन्ने लेखा हूँ मनी, एकसन होय रई जब एकासे ख़द्दर गुट्ठी परदना कानर, होले बअनर कि भई नीम कला अक्कुन निमा गे कमवाना गुट्ठी रई। अन्ने लेखा दे। त अइय्या नू आद ओड़ा होरमर गही कत्था आनचा, बाचा कि भई लकड़ा जे रई नीन टोड़ंग राजी तरा कला, और निंगा गे टोड़ंग राजी ता हनी बेल मन्ना रई। ओन्टा टारगेट हूँ चिच्चला। फिर नेर गे हूँ चिच्चा, तो नेर गे हूँ बाचा कि नीन कला, नाल पोखारी इतरा जुबी जे भी रई इतरा रई, अतरा नीन कला, अम्म लेखा नीन कला नीन अजगो ता बेल मना। अरा बछरू अरा आल ख़द्दारिन बाचा कि नीम एकसन हूँ काल के नीम एड़ो झनर संगे संगे रअके। एकसन काल के एन्दरा कि अम्बा दरा अमके काला गे, नीम ओन गोसानी रओ, ओन संगेंग रअके निमा गे ओना मोख़ा गे कलांग की हूँ दिक्कत मला मनो। ईद ओन्टा होरमर गे टारगेट चिच्चा, ओन्टा डहरे एदा चिच्चा। तो कुक्कोस अरा बछरू चले केरा कुद्दते कुद्दते, तो ओन गोसन केरा ख़ने ओन्टा ख़ाड़ ख़क्खरा, ख़ने असन बंधा ख़क्खरा, तो असन हनी एरनर के ख़द्दर गुट्ठी बेचा लक्कनर अम्मो नू। तो अम्मो नू एन्दरा बेचना गुट्ठी, मुनखना दरा एन्ने एन्ने लुका छुपी बेचना जे अन्ने लेखा दिम बेचा लगी रअर। तो आस गे बड़ा रिझ लग्गिया कि ले भाई, ये तो आस नुखरा नुखरा एरा लगियस। ख़ने अजगो होरमर एरिया लोचर बेले से ख़द्दर गुट्ठी कि भाई नीन एन्दर नना लक्कादय। ख़ने आस बस, अरे निमन एरा लक्कादन, एंगा गे एरना नू बड़ा रिझ लग्गिया। ख़ने बाचस के एम्हा संगे बेचे। ख़ने आस बाचा के मेसे होले एन्दरा मला बेचो नीन, एकदम बेचो नीन। ख़ने बाचा ठीक रई बरआ अन्ती। तो एम इय्या नू मुनखोम होले नीम एमन बेद्दके धरके देन लके। ख़ने बाचा हाँ ठीक रई, लेकिन ओन्टा बात, ओन्टा कत्था बाचस कि एम मुनखोम होले नीम एमन एंगन हनी बेद्दे लोहे होले एन इंगड़िन जे रअदन निंगा चिचिकलोन। माने इंगड़िन एन बेंजुन चिओन। ख़ने आस हाँ बड़ा बढ़िया रई। तो फिर आस बाचस कि पहें एम मुनखोम होले एमन नीन धरके, एमन धरे लोहे होले एन निंग्है बछरुन लेहोन। हाँ ठीक रई, लेहो के एन्दरा रई। तो सपड़ारस केरस, लगे बस सड़ती मंजा केरा। तो आस हनी बेल ख़द्दर एका बारी मुनखनर गुट्ठी अम्मो नू आस कादस दरा बेद्ददस लोदस। अच्छा ठीक रई, ओन भरा गुन अरु नन्दत। फिर आस हनी धरदस, मुनखनर रहने अम्मो नू, ख़ने आस फिर धरदस लोदस। ख़ने आस तो धरदस, पड़ाक पड़ाक धरदस कुक्कोस। तो फिर आस लगे, अरे, ई तो एंगा, ये इंगड़ी बेंजरोस लोसिस तो। फिर बाचस अच्छा ठीक रई, मंजा केरा अक्कुन। तो फिर बाचस ले अक्कुन नीन मुनखा एम धरो। तो कुक्कोस कोरदस अम्मो नू भितरे, आ बछरू गे जे रई ख़ोलन धरदस लोदस। तो बछरू धरी ससड़ाले चली काली, आ ढेर गेच्छा चली कादस, फिर अतरा नुखरदस कादस आस। तो आर बेद्दका कुद्दनर, तो बेद्दा दिम पोलनर। तो फिर बाचस के लगे रे, तो एम तो सरत हरा लक्कादम, ख़ने फिर बाचस के, अच्छा लगे ठीक रई, और ओंघोन अरु नन्दम, ख़ने अरु नंजस, ख़ने अन्ने लेखा दिम आस मंजस केरस, आस बछरू गे ख़ोलन धरचस, ढेर गेच्छा चले केरस, मुनखनू मुनखनू। तो आर बेद्दा पोलनर आसिन। अक्कुन तो सरत हारचस केरा रई, बेल ख़द्दर। तो बअना के ले, अक्कुन तो एमा गे इंगड़िन बेंजा लग्गो, अरा अदु बनी के, एन तो मला कालोन कुक्को संगे। तो एन्ने लेखा कत्था मंजा केरा। एन्देर ननोर अक्कुन। ख़ने मंजा एन्ने लेखा कत्था। तो फिर बाचस अक्कुन कत्था तो कत्था रई, सरत तो सरत रई, मंजा केरकी रई। तो एड़पा अंड़सियस आस बेल ख़द्दस, ख़ने आर गे कोड़े दिम मल लगा लक्की रई, क्या इंगड़ी तो चिआ लग्गो कुक्कोस गे। तो मंडी गुट्ठी ओन्ना अम्बियर चिचर। ख़ने तंग्यो बगर ईरियर गुट्ठी बाचर के, अरे, एन्देर मंजा निंगा गे, मंडी गुट्ठी मला ओना लक्कादय। ख़ने बाचस, अरे, एन्देर ननोन अक्कुन एन्ने लेखा नलख मंजा केरा, इंगड़िन अक्कुन चिआ गे लग्गो आस गे। तो अरे, तंग्यो बाचा, अरे, नीन एन्देर चिंता नन्दय नीन, मनो कालो इय्या नू, बेंजा नन्ना ता रई मला कुके ती, कोई बात मला, बेंजा मनो कालो। अरे, एन्देर नीन घबरारदय, एम एन्देर ननोम पद्दा ता ओन्टा कुकेन होम, एन्देर अदी चमचम से दम पूरा ननोम, अदी किचरी गुट्ठी अत्तोम चिओम, अदी से तोम चिओम, आर बेंजुन चिओन। एन्देर रई, आस कनिया दिम चाही, कनिया ख़क्खरो कालो, कुके ख़क्खरो कालो, निंगड़ी बछरो कालो। ख़ने बाचा, हाँ, ठीक रई, ठीक, ठीक, ठीक रई। कुक्कोस सपड़ारस केरस। बेंजा गे उल्ला बरचा केरा, बेंजा मन्ना गे उल्ला बरचा केरा, ख़ने आर एन्ने इंजर, ख़ने ओन्टा कुकेन होचर एकदम बढ़िया से किचरी गुट्ठी ताचर, पुंताचर, दरा एकदम बढ़िया से एकदम पूरा एकदम सिंगार पत्तर लगवाचर दरा उइयचर। दरा तंगड़िन एन्देर नंजर कि अदिन मड़खका किचरिन अत्ता चिच्चर, आ गुल्लेन होचर दरा नीन लगवा चिच्चर नी। तो एन्देर मंजा कि तिंगली भिन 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 नना हेलरा, एकदम लेसड़ाही लेखा थरा हेलरा कुके। तो कि भाई निकिन हूँ बेंजरो तो भाई, कालो चमचम कुकेर मला बेंजरो, लेसड़ाही ने कालर बेंजरना गे, बेंजरा गे। तो एन्ने लेखा मंजा केरा ख़ने जब मड़वा असन अंड़सियर, ख़ने बछरू बाचा कि अरे नीन अमके बेंजरा गे अक्कु के ती कनिया ती, नीन बेंजरके अदा हनी ख़ेक्खन धरके अदा हनी इदा जो लेसड़ाही ले रई मला, हनी अदिन बेंजरके। ख़ने आर हना सक्सेस केरस, बस केरस, बस ख़ेक्खा धरचल चिच्चस, बस एन कुई कुके ती बेंजरोन। अरे भाई, निंगन बाचकन एंगड़ी संगे बेंजरा गे मला, तो फिर मला मला ठीक रई, एन इदी कुके संगे ती बेंजरोन। तो धरचल चिच्चस हना बेंजा मंजा केरा हना, मनो बाचा, हाँ, ठीक, ठीक, ठीक। तो बेंजा मंजा केरा तो होरमर मला ख़ाल गया, तो फिर मंजा केरा बेंजा, तो अक्कुन होरमर आस लग्गिया केरा, होरमर गे तेंगो तम्बर गे, होरमर दुखे मंजा केरा कि भाई, इदे कस नलख मंजा केरा। ये तो एम तो घोखा लक्कम के बेंजा मला मनो, पहें बेंजा मंजा केरा। तो ख़ोख़ा नू फिर बाचर होरमर, हनी बर पंचायती नंजर होरमर के सलाह मशवरा नंजर, ख़ने बाचर एमठा नलख नना ने नीन। ई कुक्कोसिन पिड़ता चिआ। ईस खेओस कालो जोन ख़देस मला, होले निंग्है कनिया निंगदा जे रई, चले बरो। ख़ने बाचर, हाँ, ई तो बड़ा बढ़िया कत्था बाचकर। लेकिन पिटोम, पिटतोम एकासे? ख़ने बाचर, अरे, ईसिन बा कालोस दरा लकड़ा गही दुधी अन्दनुम बरोस। ख़ने आस बाचस कि लकड़ा गही दुधी? ख़ने बाचर, हाँ, तो कालोस इत्ते के लकड़ा गही दुधी अन्दरा गे। लकड़ा गही दुधी अन्दरा कालोस अत्रा, अत्रा लकड़ा दम, आसिन ने पलखो उठे दम मोख़ो लो दम मुंजोच पिटोचस। खीरी मुंजरो कालोस हनी। ख़ने आसिन बाचर के ठीक रई, निंगा, नीन जोन ख़द्दी मंजका इरका ते एमा आसिन रिवाज रई, नीम कला, नीम हनी लकड़ा गही दुधी अन्दनुम बरा। ख़ने एकासे कालोन लकड़ा गही दुधी? काला लग्गो, बाचर आसिन तेंगेर। तो केरस, लकड़ा गही दुधी अन्दरा गे जंगल तरा केरस। चींख़ते उठते केरस। त असन केरस हने एरने एकदम पूरा लकड़ा तकड़ा जितना रई हुरमी असन ओक्का रई हुरमी सभा मना लक्की रई। तो होरमा लकड़ा उठे, ईरियर नन्ना उठे, इन्ना तो हक्करा आला हड़ा इदने बरचा केरा। तो केरा रास्ता। तब आरिंग असन और ओन्टा लकड़ा गही जे बेल लकड़ा रहचा, आद हूँ अदिन, अरे नीन, आस तो आ लकड़ा दिम के हन्नी, इदा, हन्नी लिपि ओड़ा गे ख़द्द हिके। तो अरे, इद इंगड़ी सिकदस, एन ददस सिकदस ईस। ख़ने मा, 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 ईस एन ददस सिकदस, बरा, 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 एकासे नलख गुट्ठी। ख़ने मेंजस गुट्ठी, ख़ने तेंगस के अरे, एंग्है बेंजा गुट्ठी मंजा केरकी रई, नीन आस गे लिए लकड़ा गही दुधी होना काना रई, ख़ने एन इसन बरचका दन। हाँ, अच्छा, अच्छा, लकड़ा गही दुधी मल बरचका दन, बरा, नीन एन्दा दिक्कत नहीं, लकड़ा गही दुधी ख़क्खरो कालो। ए, एरा गुट्ठी एकसन हने नेखा दुधी रई, अंदनु बरा, नेखा दुधी। लकड़ा गही दुधी अंदनुम बरचस ओन्टा भंडा नू, अड़ी नू होना निंदस दर बरचस। हाँ, कला, हाँ, कला। और एड़े झना लकड़न बाचा, ए, इंगड़ी सिकदस, सिकदस, इसन बढ़िया से वा कला। और इसन होआ दे नी, इसके पद्दा गुट्ठी, एड़पा गुट्ठी अम्बके दे बरके। त केरा रा, तो लकड़ा गरजाते काला हेलरा। ख़ने ते एकदम पूरा एरियर उठे एकदम पद्दा तले, अरे बाप रे बाप, ने बरचा केरा, बरचर केरा, बरचर केरा। ख़ने अरे बच्चे के, अरे लकड़न खदा, खदा, ख़ने ते नीन इदिन खदा चा निंगा आधा राजी निंगा चिचलो ने। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक रे। तो फिर लकड़न तैया चन, लकड़न फिर आस बाचस के, अच्छा ठीक रे, एन अंड़सका केरकन, नीम कला नीम, जंगल तरा कला नीम, टोड़ंग तरा कला नीम। तो चले किर्रिया केरा, फिर सोचता, अरे, एन्ने लेखा जल्ले बिछवाचका में कि ईस कालोस लकड़ा गही दुधी अन्दरा गे, अरतरंग नी मुंजरोस कालोस, ताइस तो सही नू ईस लकड़ा गही दुधी अन्दरू बरचस। जो कुल्ला मंजा ख़ने बाचा के ठीक रे, अक्कुन कला निंगा पंडरू पूंप अन्दरना रे। ख़ने आस केरस पंडरू पूंप अन्दरा गे, पंडरू पूंप अन्दरा सन तदी मइय्याँ नेर्रे लक्की रई पूरा, पूरा। तो फिर इसके बाद ख़ने बाचा के अरे नेर्रे उठे तेंग पीटो चो, ख़ने फिर असन एरिया, ख़ने तो असन हूँ सही नू ख़ने तंगड़ीस नी हकरस केरस ख़ने बेल नेर्रे, नेर्रे गे जे बेल रई, आद नेर्रे नी तंगड़ीस नी केदस। ख़ने आद बाचा के, आ, एते रे, एकासे हाल चाल निंगा तेंगा उठे, एकासे खेरी उठे, हाँ, हाँ, उर्मी कुट्टी के रे, नीन आस गे पूंप होना काना, अरे, होना काना रे पूंप, होआ कला पूंप, एन्देर रे, एन्देर रे। तो फिर आद बाचा के, ए, रे बगन बाचा, ए, होआ कला, एन ददस सिकदस होआ कल के, पद्दा उठे अम्बके दे बरके। तो पद्दा उठे नीरियर उठे, फिर असन हूँ आलर इल्चर केरर, ख़ने बाचा के, अरे, फिर, अरे, अच्छा, एन्दरा हूँ मल ननो, इदे जरा सा ओना मोख़ा चिचला, मने कलो। तो फिर आद हूँ नी नेर्रे उठी किर्रिया केरा जो। ख़ने बाचस के एन्ने लेखा मनो कलो तेन्दरा हूँ मला। तो इसिन तो पिटना तो बड़ा मुश्किल रई। ख़ने ख़ोख़ा नू बाचर के ठीक रई, ओन्टा नलख नन्दत नाम। इसिन अख़चर केरर कि ईस गही जिया जे रई, आद बछरून रई। बछरून ईस ढेर बग्गे चोन्हादस। बछरू खेओ कालो ली ईस हूँ एन्दरा हूँ मल रअदस। तो आर बाचर के ओन्टा नहनी नलख रई, निंगा बछरून जे रई पेट संगे, मने पेठो संगे। हन्नी निंगा हाथी संगे निंगा हन्नी लड़ताना रई। एन्दरा एरना रई, एन्दरा मनी, मल मनी, जीतो होले कोड़े। ख़ने बछरू बाचा कि अरे नीन एल्चदय एन्देर गे, हाँ, हाँ, बानी, एन लड़ोन एन, हाथी संगे एन लड़ोन एन। ख़ने बाचा, हाँ, हाँ, ठीक, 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 मनो कालो। तो मंजा केरा नलख। लड़ाई मना है, दोनों गे मंजा, होरमा बरचा एकदम पद्दा ता आलर जितना रहचा होरमा राजी ता आलर होरमा बरचा एरा गे। हाथी एकदम पूरा सज सवज के एकदम पूरा बढ़िया से एकदम पूरा सिंगार पता नंजर बरचकी रहचा। अरा इतके रआ, तो दोनों जब लड़ाई मना हेलरा, तो ईद जो बछरू रहचा तंग्है मनखा ती होच्चा दरा हाथी गे कूलन उम्पिया चिच्चा पूरा, एकदम पलकिया चिच्चा पूरा। तो अदिगे हाथी गे जे अन्ने पोट्टा गुट्ठी रहचा हुरमी उरखा केरा। पोट्टा उरखा केरा, कच्चा केरा। ख़ने ईस गे तो बड़ा हनी लेखा लगे, हनी खुश मंजा केरा, हाँ, हाँ। तो बेला जरा सा खिसारस केरा तो बता, "ए, ढन्ने लेखा मंजा केरा, एंगा हाथिन पीटे का, ई इन्दिन एन पीटोन चिओन।" अदम तंग्है तड़िन ओथरस, तलवार ओथरस, बता, "ए, इन्ना एन इदिन खंडोन चिओन, मुंजोन चिओन।" ख़ने आस एल्चस केरस, ख़ने फिर बाचस कि अरे ठीक रई, ख़ने बछरू बाचा कि अरे एन्दरा हूँ मला, ओन्टा कत्था बआ लगदन, इदिन मेना, एंग्है उल्ला एन्ने हूँ पुरचा केरकी रई, और एन खेना बरादन, कुजोक उल्ला एन बग्गे उल्ला एन मला उज्जोन एन। नीन ओन्टा नलख ननके, एन एका बारी ख़ेंसो ख़ेंसो मनो कालोन, तो एंग्है ख़ेंसोन, एंग्है ख़ोचलन, एंगन अहड़न, ओन्टा अड़ी नू सजके दरा बढ़िया से उइके लोके नीन। ठीक रई, मुच्चके चिके दिन। तो आर नीन एल्चा अमके नीन, जे भी रई उर्मी कोड़े मनो, बस नीन ई बग्गे नलख ननके। ता मन तला अड़ी तड़ी होचस ते केरा तड़ी ला होचस, मुच्चस ते फिर अदिगे बछरू जे रहचा, लहू लुहान मंजा केरा, मुंजरा केरा, केच्चा केरा। तो आस बाचकी रहचा बछरू के अदिगे नू, तो अदिगे अहड़ा, अदिगे ख़ेंसोन, ख़ोचलोन होचस ते ओन्टा अड़ी नू सजेचस, मुच्चेचस। तो आद इतरा हनी मंजा केरा, मुंजरा केरा। तो फिर इसके बाद होरमा रहचा के दो तरीके ऐसे नू पिटा चिआ लगे। तो ओथरा मनो केरा, केरा आसिन पिटा के लिए। ख़ने ईस एन्देर नंजस के हनी अड़े तेंगा हूँ रहचा बछरू के जब निकर बरो निंगा नेदराय के नना गे मला, होले इदिन अड़ी नीन चलखा के चिके, ओथर के चिके। तो आस एन्ने नलख नंजस आस, मने बरा हेलरा आसिन ता अड़िन चलखाचस। त अड़ी नू जे रहचा, एकन ख़ेंसो और अहड़ा रहचा, इया नू तीनी, भौंरो, इबड़ा सब एकदम पर दुम्बा, इबड़ा सब हुरमी मंजा केरकी रहचा एकदम पर ढेर बग्गे। जैसे ही आस चलखाचस ओथरस, एकदम अड़ी ती एकदम ढेर बग्गे एकदम पर तीनी, एकदम पर भौंरो, इबड़ा सब उरखा हेलरा। और इबड़ा सब काला दरा एकदम पर होरमारिन, पर हनी द खच्चा हेलरा होरमारिन। एकदम नन्ते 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 होरमर बेद बेदान मंजर केरर बाचक, "अरे बाबा, एन्ने लेखा मल नना, एन्ने लेखा मल नना, एम ख़ोम कालोम, एम कालोम, एमा बछवा, एमा बछवा, आना इदिन आना।" तो फिर बाचस ठीक है, अरे लेकिन नीन आना, निंगा मला होन, निंगा हनी, नीन ख़ैन मला होन, चीचकलदन निंगा ने निंगड़ी बगर गिन होरमा एंगदन चीचकलदन नीन, इया नीन, निंगा इदी संगे संगे राजी हूँ निंगा चीचकलदन नीन, राज पाटन हूँ नीनिंग उइके नीन, हुरमी चीज नीनिंग निंग्हासन उइया, बस एमन बछवाचा, बछवाचा। ख़ने आस नीन दुम्बा उठी बड़ा उठी आनियस के, बरा कला, बरा कला, अमा उतगाय उठी होरमारिन, अमा उतगाय उठी। तो होरमा फिर धीरे धीरे होरमा अड़ी नू होरमी कोरचा केरा। तीनी उठी होरमी कोरचा केरा। तो बछरा केरा। तो फिर धीरे धीरे जे राजपाट रई, आ कुक्कोस चिचलर, अरा बढ़िया से हनी कनिया हूँ चिचलर के भाई ठीक रई, निंग्हा कनिया निंग्हा गुसन इया, एन मला होम कालोन। एन्ने लेखा आस गुसन राजपाटी चइल बरई। अरा खीरी इसानी मुंजरी काली। ई खीरी नू बग्गे मेन्ता मला मनी, इदिन बग्गे मेन्ता रई, इदी गही टूड़ुस ने तलदस। ठीक रई? आ टूड़ुस गही कत्था जे रई बग्गे इया नू मल्ला। पहें इन्ना जे हनी खीरी तेंगकरदन, इया नू जयंती फुलरा तिग्गा रई, अरा एन्ने लेखा अरा हूँ ढेर बग्गे खीरी रई। ठीक रई? नेला जे रई एन पुना मेन्ता कमोन दरा इया नू ऑनलाइन टेस्ट होने एरोन नीम एन्देर बग्गे बग्गे नंजका रअदर। ठीक रई? ई बग्गे असरा एरदर उठी, जरा से एंग्है ती क्षमा मन गलती उठी मनी काली होला अदिन क्षमा ननके उठी। एन प्रयास ननोन निमा गे लिए बढ़िया से बढ़िया दव नलख नना गे। अरा एन बेड़ा हूँ ओथरोन, अगर एकसानी मनी काली होले जरा सा असरा एरके उठी। ई बग्गे बअदन अन्ती, लगे अन्ती, मुंजदन अन्ती, दव माखा, नेला फिर ख़क्खरोत नाम, आ गूटी दव माखा।